जोहार छत्तीसगढ़, हमर भुइयां के आवाज में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन ला बता दन कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रत्याशी मन के दूसरइया लिस्ट आ गे हे। कुल पांच झन प्रत्याशी मन के नाम सामने आए हे। आप मन ला बता भी देथन नाम। पहला पाली तानाखार विधानसभा ले शिवराज सिंह पैकरा, दूसरइया जांजगीर चांपा विधानसभा ले बीना साहू, तीसरइया हम बता देथन कि अब धरसींवा विधानसभा हाई प्रोफाइल होने वाला हे, काबर वहां से नामी प्रत्याशी मन चुनाव रण में उतर गे हे। कांग्रेस ले छाया वर्मा, वही भाजपा ले अनुज शर्मा, जेकर अभी स्थानीय मन पुतला दहन करे रहिसे, अउ वहां के धरसींवा विधानसभा क्षेत्र के मन बाहरी भगाओ के नारा भी लगाए रहिसे, कहे हे कि स्थानीय ल जिताबो कहिके। तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह अच्छा विकल्प हो सकत हे, काबर वहां ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रमुख अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष श्री अमित बघेल जी चुनाव लड़ही अउ धरसींवा क्षेत्र के निवासी घलो हरय, जो छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर निरंतर 9 वर्ष से लड़त आवत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष घलो रहिस हे, त अच्छा विकल्प हो सकथे धरसींवा स्थानीय मन बर। अउ चौथइया संजारी बालोद विधानसभा ले चंद्रभान साहू अउ दुर्ग ग्रामीण विधानसभा ले कामेश साहू। बस अतके, जोहार छत्तीसगढ़।